सरस्वती जय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। ॐ श्री वेदव्यास देवाय नमः। ॐ श्री विष्णुदेवाय नमः। ॐ पवनसुत महावीराय नमः। ॐ सद्गुरुदेवाय नमः। ॐ कुलदेवाय नमः। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। ॐ गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ परम पूज्य सदगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008वां मंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपद शास्त्री जी महाराज और परम पूज्य ब्रह्म भक्ति में लीन श्री रमेश जी और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परमपिता परमात्मा और अपने सदगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करें। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। आत्मा निकली जंदी ऐ ते सारियां चीजां कन्नै होंदियां, कन्न बी होंदे, जीभ बी होंदी, अक्खां बी होंदियां, पर नेईं अक्खां दिखदियां, नेईं कन्न सुनदे। एह्दा मतलब ऐ दिखदा बी परमात्मा ऐ ते सुनदा बी परमात्मा ऐ, ते हर बंदे बिच बोलदा बी परमात्मा ऐ। जिसलै आत्मा बिच्चा परमात्मा दी अंश निकली जंदी ऐ ते एह् शरीर जड़ ऐ। एह् जड़ जेह्ड़ा पुत्तर होया, एह् पापें दी, पाप कीते दे होन ते कबत्ता पुत्तर घर पैदा होंदा, जेह्ड़ा माऊ बब्बै गी दुख दे। पुत्तर ते पैदा होया, पर होया केह्ड़ा? कबत्ता पुत्तर। इक दुर्योधन चंगा होंदा ते महाभारत दा युद्ध नहीं होंदा। इक्कै ने सारे मरवाई ओड़े। जिसलै ओह् जवान होया, निक्की रानी दा पुत्तर, ते बाकी आह्ले लोकें दे ञ्याणे गंगा बिच रोड़ियै, डोबियै ते मारी ओड़े। माड़े दा घर ते सारे लाह्मा देन चली जंदे, जोरा आह्ले घर कोई लाह्मा देन बी नहीं जंदा। राजे गी कौन लाह्मा देऐ? दुनिया दुखी होई, राजा बी दुखी होई, पर अपने पुत्तरै गी मरवाई नहीं सकदा। आखदा वजीर, मैं बड़ा दुखी आं इस जागता कोला, इन्नै केइयें दे जागत मारी ओड़े न, मैं इसी सजा बी नहीं देई सकदा, मौत दी सजा इसी मैं देई नहीं सकदा। ते कोई ऐसा उपाय कर जेह्दे कन्नै एह् मरी जा ते मेरा नाम नहीं लग्गे। पुत्तर जवान होए दा हा। आखदा, इक कम्म कर, मां दे जाए दा ते गऊ दे जाए दा कोई अंत नहीं ऐ। एह् अपने आप बिच बड़ा सूरवीर बने दा ऐ, पर केइयें मावें दे ऐसे पुत्तर न जेह्ड़े एह्दे कोला बी सूरवीर। तू ढंडोरा फड़ा, जेह्ड़ा मेरे पुत्तर गी जंग च र्हा, युद्ध करा ओह्दे कन्नै, उसी मी मूंह मंगा नाम दे। आपे कोई आई जंदा ते एह्दे कन्नै युद्ध करदा, इसी मारी ओड़दा। राजे ने उ'ऐ कम्म कीता। फिर उन्न ढंडोरा फराया, भई जेह्ड़ा मेरे पुत्तर कन्नै युद्ध करै, उसी र्हाई ओड़ै, उसी मी मूंह मंगा नाम। जिसलै ढंडोरा पंता दे घरा गी पुज्जा, ओह् जेह्ड़ा पंता कोल पला दा हा जागत राजे दा, जिन्न शस्त्र विद्या सिक्खी दी ही, ओह् आखन लगा, "पिता, तू मिगी निक्के जे पालेआ, कुतै खरै कुत्थूं मिगी गंगा चा चुक्कियै, में तेरा ऋण नहीं चुकाई सकदा। मी शस्त्र विद्या इन्नी जानना, शस्त्र विद्या, युद्ध करना, तलवार चलाना, मेरा युद्ध करा राजे दे लड़के कन्नै, में ओह्दे कन्नै मकाबला करां।" उन्नै आखेआ, "बच्चू, अस पंत आं।" उन्नै आखेआ, "कोई गल्ल नहीं, पंत आं।" ओह् खून छत्रियें दा हा, छत्री राजे दा पुत्तर। पंत लेई आ। पंत ने जाइयै राजे गी आखेआ, "भई मेरे पुत्तर कन्नै युद्ध करै तेरा पुत्तर।" सभा सज्जी गेई, मैदान बनी गेआ। राजे ने अपने हत्थें दो तलवारां दित्तियां, इक उसी दित्ती, इक अपने पुत्तर गी। उन्न 2 मिंट नहीं लग्गन दित्ते, राजे दा पुत्तर मारी, सरकलम करी ओड़ेआ उन्न राजे दे पुत्तर गी मारी। राजें दा बड़ा दमाग होंदा, एड्डी बड्डी गद्दी पर बैठे, परमात्मा अकल भी दिंदा ऐ। राजे ने विचार कीता, मेरे पुत्तर गी ब्राह्मणा दे पुत्तर ने मारी ओड़ेआ, एह्दे च कोई राज ऐ? उन्नै पुच्छेआ, "ओ पंडित जी, एह् पुत्तर कोह्दा ऐ? सच्च दस्स, एह् तेरा पुत्तर ऐ?" इ'यां गै जि'यां परशुराम ने कर्ण गी पुच्छेआ, "तू छत्री ऐ, तू ब्राह्मण ऐ नहीं?" उसी शक पेई गेआ। गुरु दे पट्ट दे उप्पर सिर रक्खियै सुत्ते दा हा। इक बिच्छू आया, लड़दा रेहा, खून बगदा रेहा। कर्ण नेईं हिल्लेआ, कर्ण छतरी हा, उन्नै आखेआ, "जे हिल्लेआ ते गुरु दी नींदर खराब होई जानी।" खून बगदा बगदा गुरु दा थल्लै गेआ, जिसलै गिल्ला लग्गा, उट्ठेआ, उन्नै आखेआ, "सच्च दस्स, तू मेरे कोला विद्या सिक्खी लेई, तू ब्राह्मण बनियै, लेकिन तू ब्राह्मण है नेईं।" उस बेल्लै परशुराम ने श्राप देई ओड़ेआ गुरु ने अपने शिष्य कर्ण गी कि जा, जिस बेल्लै तुगी अति आवश्यक जरूरी विद्या दी लोड़ होग, उसलै मेरी विद्या भुल्ली जा। उसलै अर्जुन ने मारेआ उसी, शस्त्र विद्या भुल्ली गेई। राजे ने पुच्छेआ, "सच दस्स पंडित जी, एह् पुत्तर कोह्दा ऐ?" उन्नै आखेआ, "मेरा नेईं।" उन्नै आखेआ, "कुत्थूं लेआ?" उन्नै आखेआ, "इन्ना चिर होई गेआ, 20 साल होई गेआ, गंगा च रुढ़दा फड़ेआ हा।" राजे ने आखेआ, "जेह्ड़ा मिगी चोरें दित्ता हा, ओह्दी बी डेट इ'यै, ते जेह्ड़ी पंत डेट बरथा दी सना दा, ओह् बी उ'ऐ, ते जेह्ड़ा मेरी रानी ने जिस दिन प्रसूता होई ही, होआ कक्ख निं, ओह् बी डेट इ'यै, उ'ऐ रात ऐ। त्रै गल्लां मिला दियां न, ऐसा निं होआ पुत्तर मेरा होऐ।" उन्नै आखेआ, "बुलाओ, एह्दी दाई केह्ड़ी लग्गी दी ही?" जिसलै पुत्तर होए ना, एह्दे कोल होर दूआ कु'न हा? दस्सेआ, "फलानी दाई लग्गी दी।" उसी बुलाया सभा बिच। उन्नै आखेआ, "लक्ख लक्ख गत्त कड्ढो, इसी बिच दब्बियै खूनी कुत्ते छोड़ी ओड़ो, जे सच्च नेईं दसदी ते।" गत्त कड्ढेआ जिसलै, उसी बिच खूनी कुत्ते छोड़ने, देहीं उप्पर सुट्टेआ, ते ओह् करलाई आखन लगी, "राजा, मेरा कसूर ऐ सारा, ते थोह्ड़ा तेरी रानी निक्की दा बी ऐ। उन्नै 10,000 सुन्ने दियां मोहरां दित्तियां, मिगी भरमाई लेआ, मिगी लालच आई गेआ।" उन्नै आखेआ, "जेह्ड़े बच्चे होङन मिगी देआं, दो जुटड़ा पुत्तर होए हे, में उसी देई ओड़े, मिगी निं पता कोई।" उन्नै रानी गी बुलाया, रानी गी बुलाया कि रानी अग्गें गै ओह्दा पुत्तर मारी ओड़े दा हा। रानी रोआ करदी ही, बिलका करदी। पंता दे जागत ने ओह् पुत्तर मारी ओड़े दा हा जेह्ड़ा। राजा बोलेआ, "हुन की रोआ करनी ऐ? कर भला, होग भला, अंत भले दा भला। जेह्दे तू दोए मारे, दोए सुट्टे, उसी दोए मिली गे, ते तेरा इक हा, ओह् मरी गेआ। तू बुरा कीता ते तुगी बुरा असर मिलेआ। कर भला, होग भला, अंत।" दोए पुत्तर राजे दे, इक 20 सालें बाद आनियै मुड़ी उस सिंहासन पर आई गेआ, ते इक उसी 5 दिनें बाद मिली गेआ, 5 दिन गंगा दी सैर करियै। कर्म बंदे गी कुत्थै कुत्थै। धर्म प्रेमी बंधु, हर जीव दे कर्में दे कन्नै संबंध ने। कर्म गै सुख दिंदे, कर्म गै दुख दिंदे। अच्छे कर्म सुख दिंदे और बुरे कर्म असेंगी दुख दिंदे। बोलो श्री राम जय राम जय जय। धर्म प्रेमी बंधु, मैं गल्ल करा करदा हा कि सारे कर्में विच जित्थै लिखे दा होऐ, उत्थै गै उस्सै घर च जन्म होंदा ऐ। जेह्ड़े त्रिकालदर्शी संत न, ओह् साढ़े पिछले जन्में दे कर्में गी बी जानदे कि पिच्छें अस केह् हे। इक परमात्मा जानदा ते इक कु'न जानदा? त्रिकालदर्शी संत, जेह्ड़े परमात्मा दे खास न। इस जन्म बिच केह् ऐ, साढ़ा अगला जन्म कुत्थै होना, ओह् बी जानिए। गुरु नानक देव आखदे, "दाने दाने पर मोहर लग्गी ऐ।" इस करियै आखदे भी जित्थै भागें च उत्थै थ्होंदा ऐ। मर्दाने दे बाले च चली चलो, केईं बारी फाका लगदा, केईं बारी नेईं। जंगल बिच जा दे ते मर्दाने ने दिक्खेआ मक्का दा दाना। उसी चेता आई, अज्ज गुरु गी पुच्छना भी एह् दाना कोह्दे भागें च ऐ, एह् ते जानदा। उन्न मक्का दा दाना थल्लेआ चुक्केआ ते आखदा, "हे गुरुदेव, तुस ते जानी जानो।" उन्नै आखेआ, "तुस आखदे दाने दाने पर मोहर लग्गी दी होंदी बंदे दी, इस दाने पर कोह्दी मोहर लग्गी?" गुरु नानक देव गी बी लैह्र आई, उन्नै आखेआ, "इसी दस्सी।" उन्नै आखेआ, "इत्थूं दा 12 मील दूर इक ग्रां ऐ, इक कुक्कड़ी दे छे बच्चे न, लाल रंगा दा कुक्कड़ ऐ, एह् ओह्दे भागें च ऐ।" दस्सी। मर्दाने ने आखेआ, "अज्ज निं खंदा ओह् कुक्कड़े दाना।" ओह् मर्दाने ने केह् कीता, ओह् दाना लेआ ते अपने मुंहै च पाई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "लै दिक्खना कुक्कड़े कि'यां खंदे।" ओह् दाना ना अंदर जा ना बाहर जा, जि'यां मुंहै च सुट्टेआ ओह् तालुए चढ़ी, अंदर नेईं गेआ। नेईं गेआ ते ना अंदर जा ना बाहर जा, ते तंग होई गेआ मर्दाना, अलखत होआ। आखर बाबे गी बी निं सना, ते बाबा आखै, "दाना लंघा नेईं।" आखदा, "दाना फसी गेदा ई तालुए, नेईं बाहर जावा ते नेईं अंदर जावा।" उन्नै आखेआ, "तू मेरे कोला एह् निं सुनेआ, जेह्ड़ा पराया धन खाना ऐ, ओह् पचदा निं ऐ। तू पराया धन खादा ना, एह् कुक्कड़ै दे भागें ते तू खादा, कि'यां पचना ऐ, कि'यां लंघना? दुख ते देना ऐ। आखना कोई निश नुश मार मत निकली जा। आखा सुद्धियां मारियां न पैह्लें बी, थुआढ़े पड़दे कोला बड़ियां मारियां, नेईं निकलेआ। आखन लगा, "अच्छा, ओल्लै गै निकलना ऐ जिस बेल्लै एह् तेरा दुख कटोना ना तेरे भागें च, ते ओल्लै निकलना। बमारी ओल्लै गै ठीक होंदी जिसलै भागें च जिन्ना दुख भोगना, जिसलै भोगी लैगे, जिसलै दुख पाप मुक्की गेआ ते बमारी ठीक होई। पाप दा मूल बमारी ऐ, पाप कर्म करगे ते बमारी लग्गनी ऐ। ते किन्ना चिर दुख होना ऐ, जिसलै पाप मुक्की जाङन ते पुन्न कर्म अग्गें उदय होई जाङन ते बमार बी अस्पताला ठीक आई जंदा।" जिस बेल्लै चलदे रेह् ते बाबा जी कुद्धर गे? जिद्धर ओह् कुक्कड़ हा, जिस ग्रां उद्धर जा दे। जिसलै 12 मील दूर गे, ग्रां आया, बाबा जी उस गली गे जिद्धर कुक्कड़ हा। अग्गें कुक्कड़ ढेरा पर चढ़े दा, बाबे ने पन्छानी लेआ, इस कुक्कड़ै दे भागें लिखे दा। उन्नै आखेआ, "मर्दानेआ, नेईं निकलेआ दाना?" उन्नै आखेआ, "नेईं निकलेआ।" उन्नै आखेआ, "सूरज आह्ली बक्खी मूंह कर ते निश मार जोरै दी।" आखा, "सुद्धियां मारियां न।" उन्नै आखेआ, "अग्गें मारियां न जेह्ड़ियां, ओह् नेईं, जिसलै दोआई लग्गनी ऐ ना, उस बेल्लै गै लगदी जिसलै दुख कटोना होऐ। हून खरै तेरी इक्कै निश कम्म करी जा।" मर्दाना तंग बड़ा, उन्न फटाफट सूरज अ'ल्ल मूंह कीता, इक ब्हाना बनेआ। इन्ने जोरै दी निश आई, मूंहै राहें दाना पाए दा, नक्का राहें बाहर निकलेआ दाना। ते कुक्कड़ केह् करदा ऐ? थुक्को ते दौड़दा आनियै ते ओह् चुगी लैंदा। कुक्कड़ दिक्खा दा हा, जि'यां ओह् नक्का राहें दाना बाहर आया मक्का दा, ते ला दंगल कुक्कड़, पंज छे कुक्कड़ इक्कै आया दौड़दा आनियै नक्का। उन्नै आखेआ, "मर्दानेआ, एह्दे कर्में च लिखे दा हा ना दाना, ते जे में तुगी पूरी गल्ल सनांदा ते तेरे नक्का च पाइयै औना ते तू खाना बी हैना हा। एह् औना हा तेरे नक्का च पाइयै, इस गले बिच फसियै पुज्जना हा इत्थै दाना। एह् गल्ल में पर्दे च रक्खी दी ही, एह् दाना इत्थै कि'यां औना ऐ? की गल्ल भाई, जंगल बिच कुक्कड़ जाई निं सकदा, उसी खाने आह्ले कुत्ते बिल्ले बड़े न, ते कुक्कड़ जंगल च जाना निं लिखे दा ओह्दे भागें, लिखे दा हा तेरे गले च फसियै औना।" खला धन्न महाराज, तुस तो जानी जान ओ, धर्म प्रेमी बंदेओ, जेह्ड़े संत परमात्मा दे बड़े खास न, ओह् औने आह्ली गल्ला गी बी, हर इक जीवे दे कर्में गी जानदे न, अंतर्यामी ने, बाकी प्रगट नेईं होंदे। जाने दे बाद पता लगदा, जाने बाद। गुरु नानक देव दा जाने बाद पता लग्गा ना, जिस बेल्लै ओह् मौजूद हा ते उसी इन्ने नेईं हे मनदे, ओह्दा पिता गै नेहा मनदा। 20 रपेऽ दित्ते, जा सौदा लेई आ, जेह्दे च लाभ होऐ, फायदा होऐ, जेह्दे च ज्यादा कमाई होऐ, दुकान रक्खी दी ही। ते बाबा जी गी उं'दा विचार आया ते पिता ने आखेआ, "जेह्दे च अच्छी कमाई होऐ, लाभ होऐ, ते लाभ ते एह् ऐ भई जिन्ना लटाई लैओ, संतें गी खलाई लैओ, परमात्मा नमित्त लाई लैओ, लाभ उ'ऐ।" उन्नै 20 रपेऽ, सस्ते जमाने दी गल्ल, 1469 ईस्वी च जन्म होया गुरु नानक देव दा, अज्ज कोला 500-600 साल पैह्लें। ते 20 रपेऽ उसलै बड़े होंदे हे, बड़ा सौदा। उ'नें 20 रपेऽ दा खु'ल्ला लंगर कीता ते संतें गी खलाया। घर आया जिसलै ते डरदा ते है ना बंदा। गुरु नानक देव गी पुच्छेआ पिता ने, "गुरु नानक देव, केह् सौदा आंदा ऐ?" आखा, "तुसें आखेआ हा भी जेह्दे च ज्यादा लाभ होऐ, फायदा होऐ, ओह् सौदा लेई आया। में 20 रपेऽ दा लंगर लाया।" पिता ने गुस्से कन्नै उसी चंड मारी। चंड मारी गुरु नानक देव गी, "तू एह् केह् करी आया ऐं?" भैन नानकी ही जेह्ड़ी, ओह् बी इक जोत ही, उसी रोन आई गेआ, रोई ओह् करलाई, "ओ पिता, मेरे वीर गी तू नहीं जानदा, एह् रब दा रूप ऐ।" नानकी ब्होई दी ही, उसी कन्नै लेई गेई अपना। "तू नहीं इसी जानदा, एह् केह् ऐ? अज्ज बी 20 रपेऽ दा लंगर लग्गे दा, अद्धी राती बी जाओ गुरुद्वारे लंगर लग्गे दे न, ओह् लंगर अजें सिद्धा नहीं मुक्केआ ऐ।" 20 रपेऽ। जेह्ड़े किश करी जंदे न, ओह् मरियै बी जींदे रौंह्दे न। अज्ज द्वारका शास्त्री निस्वार्थ सेवा करियै, निस्वार्थ कथा सनाइयै, किश निं लोकें कोला लेआ, ते अज्ज ओह्दा गीत गा करदे, ओह्दा नांऽ परमात्मा चला। जेह्ड़े इत्थै नगदो नगदी लेई लैंदे, ओह् लेई इत्थै गै लैंदे, उं'दे नांऽ निं मगरा चलदे, नांऽ उं'दे गै चलदे न जेह्ड़े दुहार करदे परमात्मा। जेह्ड़े किश करी जंदे, उं'दे नांऽ चलदे। ओह् मरदे नेईं, ओह् मरियै बी जींदे। बोलो श्री राम जय राम जय जय। इक सरां ऐ, सरां कुसी आखदे? जेह्दे बिच 4 दिन रौह्ना, ते फिर चली जंदे। उसी मुसाफरखाना बी आखदे, सरां बी आखदे। अस बी तीर्थें जन्ने आं, कुतै वृंदावन जन्ने आं, हरिद्वार जन्ने आं, जित्थै जन्ने आं, 5-7 दिन रौह्ने आं, ते कुत्थै रौह्ने? सराईं बिच। सराईं बिच मुफ्त रौह्ना होंदा। सेठे लोकें बनाई दियां, अपनी मर्जी कन्नै किश देई आओ, देई आओ, नेईं ते उत्थै मुफ्त रौह्। एह् परमात्मा ने सरां बनाई दी ऐ ना, पूरा संसार एह् परमात्मा दी सरां ऐ। ते सरां की आखने आं? जित्थै रेहियै बंदा चली जा, ओह् सरां गै होई ना। और एह् जेह्ड़ा साढ़ा घर ऐ ना, एह् बी इक सरां ऐ। इसी सरां समझियै रौह्ना चाहिदा, घर समझियै नेईं रौह्ना। बाह्र सराईं च र'वा दे आं, अपने घर र'वा दे आं ना, इसी सरां समझना भी सराईं च र'वा दे आं। सानू कोई पुच्छे भी सरां कि'यां, एह् घर ऐ? ते असेंगी कोई पुच्छे थुआढ़ा पड़दादा कुत्थै ऐ ते बाबा कुत्थै ऐ? केइयें दे पिता चली गे, ते तुसें बी चली जाना। अग्गें नमें मुसाफर आई जाने, पराने मुसाफर चली जाने। मकान ते उ'ऐ रेहा, लेकिन मुसाफर बदलदे गे, ते फिर ओह् सरां नेईं ते होर केह्? ते जे इसी घर समझगे ओ, भई एह् घर ऐ, कोठी ऐ, बंगला मेरा ऐ, ओह्दे कन्नै प्रेम करगे ओ, फिर मरदे होई थुआढ़ा ध्यान घरै बिच रेही जाना, मुक्ति आह्ली बक्खी। जंदे होई परमात्मा अल ध्यान चली जा, जा मता तां गता। जिद्धर ध्यान होऐ मरदे होई, आत्मा बिच्चा निकले, एह् शरीर गी छोड़दे होई जिद्धर ध्यान होऐ, उद्धर ओह्दा वास होंदा। ते ध्यान कुद्धर होंदा? जिद्धर जीवन बिच ज्यादा प्रेम कीते दा होंदा। विशे विकारें बिच प्रेम कीते दा ध्यान मरदे होई विशे विकारें बिच ही जंदा। धर्म प्रेमी बंधुओ, एह् बिल्कुल स्पष्ट ऐ कि जा मता तां गता। कोई दना हारी गलती होई जा, परमात्मा कुसै गी नहीं बख्शदा, बड़ी बड्डी सजा दिंदा। इक महात्मा मंदर बिच पूजा करदा, संत ऐ, लेकिन मंदर दे सामने इक बिछुआ दा महल ऐ, कोठा ऐ। पता नहीं किस कर्म परा बेचारी खुंजी गेदी ऐ, परमात्मा ने बिछुआ बनाई ओड़े दा ऐ, लेकिन उसी कोई पिछला जन्म चेता ऐ, ओह्दी भक्ति दे कन्नै पिछला जन्म चेता ऐ। भगवान कृष्ण आह्ली बक्खी दिक्खी दिक्खियै अपने मैह्ला परा ते रोंदी ऐ, "भगवान, में दना हारी गलती कीती ते तूं मिगी केह् बनाई ओड़ेआ?" रोज सामने दिक्खियै भगवान दी मूर्ति दे सामने ओह्दा घर ऐ ते बेहियै दिक्खी दिक्खी रोंदी रौंह्दी। उम्र लंघी। जेह्ड़ा महात्मा ऐ, ओह् उस बिछुआ आह्ली बक्खी दिक्खियै ते मन च सोचदा ऐ, "एह् दिक्खियै रोआ दी ऐ, मेरे अल दिक्खियै रोआ दी।" ओह् उसी काम दृष्टि कन्नै दिक्खा दा ऐ, ओह् भगवान आह्ली बक्खी दिक्खा दी ऐ, "भगवान, मिगी केह् बनाया? मेरा कर्म ऐ जेह्ड़ा चंगा नेईं, पर में की करा करनी ऐ? मेरी केह्ड़ी जन्म दी भुल्ल ऐ? केह्ड़ा पाप कर्म होए दा?" जिस दिन मौत होई, इक्कै दिन ओह् महात्मा मरेआ ते इक्कै दिन ओह् बिछुआ मौत होई। जमराज आए, जमदूत आए महात्मा गी लैने वास्तै। उस बिछुआ गी लैने वास्तै विष्णु भगवान दे पार्षद आए। महात्मा ने दिक्खेआ, उन्नै आखेआ जमदूतें गी, "तुसें गलती लग्गी, मैं सारी उम्र पूजा कीती, भगवान दी आरती पूजा करदा रेहा, एह् बिछुआ ऐ, इसी विष्णु भगवान दे पार्षद लैन आए, उ'नेंगी कोई टपला लग्गी ऐ, मिगी उ'नें लेना ऐ, मिगी जमराजें नहीं लेना, मैं पूजा कीती दी।" जमराज बोले, जमदूत बोले, उ'नें आखेआ, "महात्मा, ओह् भगवान अल दिक्खियै रोंदी ही, विराग बिच रोंदी ही, ते तू उसी दिक्खियै रोंदा हा कि एह् मिगी, मेरे अल दिक्खा दी ऐ, तू काम दृष्टि कन्नै दिक्ख। मरदे होई तेरा ध्यान उस बिछुआ आह्ली बक्खी गेआ, काम दृष्टि आह्ली बक्खी, तेरी आत्मा गेई, तेरे प्राण निकली गे, तू जाना नरकें बिच, और इस बिछुआ ने जाना ऐ बैकुंठ लोक बिच, स्वर्गें बिच, इसी विष्णु भगवान दे पार्षद आए।" इन्न पिछले जन्म बिच इक राजा दी लड़की ही, सारी उम्र ब्याह नहीं कीता। एह् कु'न सना करदे? विष्णु भगवान दे पार्षद। सारी उम्र ब्याह नहीं कीता, परमात्मा दी भक्ति कीती। जिस वेले बमार होई, मरने दा समां आया ते बमार होई, पिता ने वैद बुलाया, राजे ने वैद बुलाया, जि'यां उन्न मेरी नब्ज पकड़ी, मी बिल्कुल एकांत महल विच रौंह्दी ही। जिसलै वैद ने मेरी नब्ज पकड़ी, बांह पकड़ी, ते मेरी दृष्टि काम वासना अल चली गेई, मिगी सुख प्राप्त होया, मेरा ध्यान विषय कामें विच चली गेआ, परमात्मा ने मिगी बिछुआ बनाया। लेकिन मेरी भक्ति ने, सारी उम्र दी तपस्या ने मिगी इस्सै जन्म विच स्वर्ग देई, भाएं विश्व। जा मता तां। जे अस घरै कन्नै ज्यादा प्रेम करगे ते मरदे होई फिर घर अग्गै औना, ते जे अस परमात्मा कन्नै ज्यादा प्रेम करगे, फिर मरदे होई परमात्मा अग्गै। तां गै आखदे, मरदे होई गीता सनाओ इसी। ओल्लै गीता थोड़ी सनोंदी ऐ। जिसलै बंदा मरदा ना, परमात्मा ओह्दियां सारियां इंद्रियां निस्वे बबूत करी दिंदा। कन्नै नहीं सनोंदा, अक्खियें नहीं लभदा, जीभा नहीं बोलदी। आखदे ना, हून ओह्दी बोलने दी शक्ति बी गेई, हून ओह् पंछाना दा बी नहीं। सारियां ओह्दियां इंद्रियां निस्वे बबूत होई। जे अक्खां दिखदियां ते जीभा नहीं बोलदी। फिर उसी पुछदे, कुसै गी मिलना ई? ते जिदे कन्नै ओह्दा प्रेम होंदा, जे कुसै पुत्तर कन्नै होंदा जां धी कन्नै होंदा, ते फिर केह् आखदी मां? जीभा बोलदी ऐ, अक्खां नेईं पंछानदी। फिर ओह् आखदी, "मेरी फलानी धी गी सद्दो।" जिसलै धी औंदी उसी मिलने वास्तै, उस बेल्लै जीभा बोलना बंद होई गेदी, अक्खां लब्भा दा होंदा। ओह् आनियै रोंदी ऐ धी, ते उसी बाकी पुछदे ने, "मां, पंछानेआ कु'न आई ऐ?" ते जीभा निं बोलदी, दिक्खी दिक्खी ओह्दे हाल ते अक्खें च अत्थरू आई जंदे ते रोंदी ऐ, पानी आई जंदा अक्खें च, बलोंदा नेईं। धर्म प्रेमी बंधुओ, इ'यां गै उस बेल्लै नेईं गीता सनोंदी, जिन्नै सारी उम्र गीता पढ़ी दी ऐ, सारी उम्र परमात्मा दी भक्ति कीती दी, सत्संग सुने दे न, राम राम आखे दा ऐ, मरदे होए गीता थ्होऐ नेईं थ्होऐ। जेह्ड़ी उसलै बच्छी दिंदे न, ओह् बच्छी पार लांदी ऐ। घरै आह्लें दे बच्छी लेई औंदे न, ते हून जाने आह्ला देओ बच्छी। ते जेह्ड़ी बच्छी दिंदे न, उसी इब्बी निं पता ते में बच्छी मनसां जां बच्छा मनसां। उसलै उसी सुरती कोई निं होंदी, मुट्ठ बी दूआ पता घोटदा ऐ ते पानी सुट्टदा ऐ, उसी कोई ज्ञान निं होंदा में बच्छी दित्ती, बच्छा मनसां। पर जे जवानी बिच गै परमात्मा कन्नै प्रेम कीते दा होऐ ते गौ दान कीती दी होऐ, तीर्थ कीते दे होन, सत्संग कीते दे होन, अच्छे कर्म होन, मरदे होई ध्यान परमात्मा दा चली जंदा ऐ, चाहे कोई गौ मनसै ते चाहे नेईं मनसै। गौ पार लांदी ऐ, कर्म पार लांदे न। कर्म बुरे करदे रहो ते जंदे होई जिन्नियां मर्जी गवां मनसी लै, ओह् कर्म उसी अग्गें नेईं जान दिंदे। पैसे आह्ले गै तां स्वर्गें जान, गरीबें कुत्थूं जाना? जेह्ड़े कर्म चंगे करदे न, परमात्मा दा सिमरन करदे न। साढ़ी चौंपा भैन जी ही झगड़े आह्ली देवी, शायद तुस जानदे नेईं, थोड़े चिर गै रेही संसार च। उसी इन्ना परमात्मा दा रंग चढ़े दा हा, इ'यां भजन गै बोलदी ही, सत्संग करदी ही, कोई कथा नेईं ही इन्नी करदी। राती दा सत्संग कीते दा, दिने दा सत्संग कीते दा, फिर कुतै जा दी ही गांधी नगर, नींदरा दा झूटा लग्गा मोटरसाइकिल आह्ला, डिग्गी पेई गड्डी उप्पर। क्या ओह्दी गति नहीं होई? जिन्हें दिन रात परमात्मा दे रंग विच रंगोए रौह्ना, जंदे होई बच्छी थ्होऐ नेईं थ्होऐ, दीया थ्होऐ नेईं थ्होऐ, दीए उसने केह् पार लाना जेह्ड़ा आटे दा उसलै दिंदे न? दीया ते ओह् पार लांदा जिन जवानी बिच सारी उम्र जोत जगाई दी ऐ, रोज जोत जगांदा ऐ, ओह् जोत उसी दीया पार लांदी ऐ। इक दिना दा दीया ओह् आटे दा नहीं पार लांदा, फिर धरो ते रलवे लो ले गंद। परमात्मा दी भक्ति, बच्छी थ्होऐ नेईं थ्होऐ, दीया थ्होऐ नेईं थ्होऐ, अच्छे कर्म कीते दे होन, परमात्मा सिमरन कीते दा होऐ, मरदे होए ध्यान परमात्मा च चली जा ते समझी लैओ बेड़ा पार। इस संसार विच जो आया सारे चली जाना। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, कुछ सिंहासन चढ़ चले, कुछ बांधे गए जंजीर। जेह्ड़े परमात्मा दी याद विच मरी गे, ओह् परमात्मा कन्नै मिली गे। जिसी जिसी सिमरन करदा बंदा मरै, उद्धर उद्धर ओह्दा वास। घरै विच रवो, कन घरै गी हिरदे विच नहीं रक्खो, हिरदे विच परमात्मा ही रक्खो। ते तन गी घरै विच रक्खो, ओह्दे कन्नै ममता नहीं करो। और इस संसार विच सारें चली जाना, एह् घर भी साढ़ी सरां ऐ। अपनी अपनी जीवन यात्रा पूरी करियै प्रभु चरणें विच लीन होई जाना।